بسم الله الرحمن الرحيم अस्सलाम वालेकुम गुड मॉर्निंग प्यारे दोस्तों, कैसे हैं आप? उम्मीद करता हूँ आप सब खैर खैरियत से होंगे और अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल मैं भी खैर खैरियत से हूँ और आपके सामने एक नए व्लॉग में आपके साथ हाजिर हूँ। दोस्तों मैं हूँ आपका दोस्त मोहम्मद परवेज़ राजपुर और आप देख रहे हैं मेरा YouTube channel MP official vlogs. दोस्तों अब आज के व्लॉग की तरफ बढ़ने से पहले आप सब दोस्तों से एक रिक्वेस्ट करना चाहूँगा, अगर चैनल पर पहली बार हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और अगर वीडियो पर पहली बार हैं तो लाइक देकर हमारी हौसला अफजाई कीजिएगा। दोस्तों मैं आज आ गया हूँ, आप देख सकते हैं रोड पर, और आज है मेरे एग्ज़ाम्स की तैयारी। तो आगे से क्लिप बोर्ड आगे उठाना है, मेरे पास फ़िलहाल क्लिप बोर्ड है नहीं, तो आगे मोहम्मद ज़फ़र भी मेरे साथ जाएगा। तो इंशाल्लाह 12 बजे हम जाएंगे। अभी 10:15 का सुबह पाकिस्तानी वक्त के मुताबिक टाइम हो चुका है। तो अभी मैं अभी देखें घर से निकल आया हूँ बाहर, ये मोटरसाइकिल पर, और इंशाल्लाह आप साथ रहिएगा। इंशाल्लाह हम आज इंजॉय करेंगे। और आज हम जा रहे हैं पेपर्स पर। ये आप देख रहे हैं कि सीनाटी आज का मौसम भी बहुत पुरसुकून, बहुत अच्छा है। ये मैंने शॉल भी अपनी उठाई है, लेकिन शाम को जब वापसी हो जाएगी तो इसकी ज़रूरत पड़ेगी मुझे। तो इंशाल्लाह आप साथ रहिएगा, इंशाल्लाह आज मिलकर एंजॉय करें। चलते हैं अपने दिन का करते हैं आगाज़। तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ के आज के दिन की करते हैं शुरुआत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी ये हमारी बाइक हो गई है स्टार्ट। देख आज ही आप तो देख सकते हैं अभी मैं शॉप के लिए निकल चुका हूँ और अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल मैं अभी जा रहा हूँ घर से। 5 मिनट हुए मुझे निकलते हुए। आज तो अगर ये हाथ छोड़ रहा हूँ तो मोटरसाइकिल रुक जाएगी, इसलिए मैंने हाथ में मोबाइल उन्होंने वेट किया है, लेकिन अभी तक मुझे रिसीव नहीं हुआ। इंशाल्लाह आज यहाँ कर ईमेल में रिसीव हो जाएगा तो इंशाल्लाह जो गाड़ी वीडियो है वो हम इंशाल्लाह यूट्यूब पर बनाएंगे, क्योंकि ईमेल में मोबाइल को कैमरा को पकड़ना बहुत ही आसान हो गया है, आसान होता है। तो इंशाल्लाह आज के सफ़र के लिए हम अल्लाह को याद करके घर से निकल चुके हैं और आप देख सकते हैं कि मैं अब बाइक पर जा रहा हूँ और आगे भाई मोहम्मद ज़फ़र मेरे हमराह होंगे, उनको उनके स्कूल से मैं उठाऊँगा। तो हम जाएंगे आज अपने पेपर के लिए। अच्छा बीएड का मेरा पेपर है, तो यार एक बात है, तो शाम को पेपर होगा थोड़ी देर से, तो यहाँ शाम लौटते टाइम क्योंकि हाईवे से आना पड़ता है, तो या शाम मैं मोबाइल पर वीडियो रिकॉर्ड कर सकूं या ना कर सकूं वो अलग बात होगी। लेकिन अभी फ़िलहाल तो मैं घर से निकल चुका हूँ। मेरी बाइक में पेट्रोल भी ख़त्म हो रहा है और यहाँ से आगे चलकर पेट्रोल भरवाते हैं। तो इंशाल्लाह जो पेट्रोल भरवा के फिर हम आगे जाएंगे। असां इहो अदा मूंखे ॾे छा नालो ख़बर है जी अदा जी। मूंखे दवा मूंखे देरि थी, मूंखे वञिणो आहे। कहिड़ी दवा जी? जेके सिलेक्ट ॾे ॿियो छा नालो एग्ज़िट ॾे। चैलेंज ॿ। हा, इहो एकड़ लाइ घणी हूंदो। जी एकड़ लाइ घणी हूंदो। एकड़ लाइ हिकिड़ी सिलेक्टर आहे ऐं ॿ चैलेंज। न मां नेट ते थो अचां त पोइ छा इहो ख़राबु आहे कमु? न, मूं कोन चयो ख़राबु आहे। तो चयो अलाए छा चयो तुंहिंजो दिमाग़ बाबा हींअर कमु चवण करे ई कोन थो, ॿुधई न? तूं हींअर थी वियो सफ़ा दिमाग़ जो कुराड़ो माण्हू। कुझु थोरो सोच कर, थोरी सम्झ कर। शकील तूं ॾे हलो। शकील ॾे यार, मूंखे देरि थी वई यार, भाऊ हुनखे मोकिल। शकील तूं ॾे हलो। शकील तो कलर ही बोली चाव नज़ीर कर दी मुझे दूसरे डे। किथे? यार तो ता दिमाग जो खराब है, मां पाणी गया तू पाणी गया। दवा मोड़ ते यही मां को जाए दवा खपे। हलो हद हूंदी है यार। हल। अच बजे खाण कर बुझा। ओए हर किस्म माण्हू यार। ॿुध छा आहे छा? दवा मूं वटि आहे, मूं वटि दवा कोन मिलंदई। हेॾी त अच। हाल त हेॾे हल। छा थो हेॾे हेॾी त अच। कंहिंजा कार्ड वञाइनि भाऊ? कार्ड असां वञाया आहिनि। न, असां न कोन वञाई। पोइ तूं दवा हितां खण हली आहे, हितां दवा पई आहे। मुर्तज़ा गाड़ी के अंदर का है। मुर्तज़ा गाड़ी का है अंदर। पैसा कोन मिलंदो, कार्ड मिलंदो। पैसा न धूप कार्ड मिलंदो। उज़ारी या हुन मिलंदा, केड़े केड़े का वया। ها اهو ئي ڪايا مان 40 سڪون جي ڪري. انهي کي ڇا ڀلا اهو بخار آهي مٿي. जी तो दोस्तों मैं अभी आ चुका हूँ अपनी शॉप पर और यहाँ पर बैठा हूँ, कुछ जो कस्टमर्स हैं उनको फारिग किया। 12:06 हो चुके हैं दोपहर के। तो अब भाई ज़फ़र का ही इंतज़ार है, जैसे वो आएंगे तो इंशाल्लाह हम पेपर के लिए जाएंगे। तो इंशाल्लाह बस भाई ज़फ़र का इंतज़ार है। मैंने जो जिनको कस्टमर्स को फारिग करना था वो उनको मैंने कर लिया है। तो इंशाल्लाह जैसे ही बस भाई आएंगे तो बस भाई का ही ज़फ़र का इंतज़ार है, जैसे वो आएंगे तो इंशाल्लाह हम पेपर के लिए निकलेंगे। तो 2 बजे वहाँ पर पहुँचना है, तो 1.25 घंटे का सफ़र भी है रास्ते में बाइक का। तो इंशाल्लाह अल्लाह खैर करेगा। बस आप दोस्तों की दुआओं की ज़रूरत है, तो प्लीज़ हमारे लिए खुसूसी तौर पर दुआ करना आप कि इंशाल्लाह जहाँ पर जाएँ इंशाल्लाह खैर से पहुँचे और पेपर करके इंशाल्लाह अगर शाम फिर घर को खैर से इंशाल्लाह जल्दी आ जाए। तब तक लेके आप दोस्त हमारे साथ रहिएगा, आगे भी इंशाल्लाह व्लॉग बनाएंगे, तो आप साथ रहिएगा हमारे। कहाँ पे करना हे हाँ हे थर्ड सेमेस्टर नो सीस पाण थर्ड तव्हां कहाँ असां पहिरियों तव्हां पहिरियों सेमेस्टर आहे? अच्छा तव्हांजो बि पहिरियों सेमेस्टर आहे? अच्छा तव्हां मुराद फार्म ई कोन भरायो यार, तव्हांखे तंग ॾाढो कंदा। केरु? हिन में ई तव्हांखे एॾो तंग कंदा आहिनि, असांखे जेको त असांखे ख़बर आहे। छो? बसि। कीअं तंग कंदा? ज़ालिम आहिनि। ॿुधई? कीअं तंग कंदा? कंदा तव्हांखे तंग। कीअं बाबा? ए बाबा वॾा ज़ालिम आहिनि। असांखे वारो लॻो ईअं त असां चयनि बाबा असांजो हाणे फार्म भरियो, महिरबानी कयो, सिफारिश कराई थी। सही। असांजो बि हिननि सां गॾु थी वियो। सही। तक़रीबन हफ़्तो खनि अॻु भरायो आहे। सही। हाणे ही जेके पोइते थिया आहिनि पेपर, सही, इहो माना असांजे करे ई थिया। अच्छा। थोरो हिन में रिज़ल्ट में गड़बड़ हुई, रिज़ल्ट पोइते निकितो, फार्म अॻु में भरिया, पोइ इन जे करे पोइते कया। साईं वारा डोसा कयो मरी छॾियो, उहो हाणे थी वियो, PST। हा, हुन जो कमु थी वियो, पोइ त अॻु में छॾे वियो। अॻु में छॾे वियो। होशियारु ॾाढो हुयो, पर ओवर कॉन्फिडेंस हुयो। अच्छा। हा, ख़बर एॾो ईंदो अदब सब्जेक्ट इंग्लिश में साइंस ॿिन्हिनि में। उहो भलो टीचर हो, पर टीचर कोन हो। हा? टीचर कोन हो, भलो माण्हू हो। होशियारु हो, टीचर कोन हो। ॾिसो जेको ओवर हूंदो उहो टीचर न हूंदो आहे। मां इहा ॻाल्हि कई त होशियारु ग्रेप सब्जेक्ट में ई हुयुसि, पर सही, सही। न। असांखे ईअं हूंदो भटारो मिड़ई। हा? पोइ असांखे ईअं हूंदो। मोटरसाइकिल चला रहा है और मैं मेरे मैनेज कर लेते हैं प्रोग्राम को। और अभी स्टार्ट हो रहा है निकल चुके हैं, बाइक पर हैं, हमारा साथ रहिएगा। तो आगे चलते हैं, अभी आगे का सफ़र बाकी है। तो दोस्तों को दुआओं की।